रात अच्छा गुजरिस संगवारी हो। अब चलेन हम सुबह काम मा, अब वही ढले काम बुता करके जाबो घर। तब का। कभी भी आहा त राम भवन में रुक जा भाई संगवारी हो, काफी बढ़िया सा होटल है, हर सुविधा है, नहा खोर रहे दे। सस्ता है। ता सस्ता है, कतका लिस हवय? तीन आदमी 560 रुपया। 550 लिस हवय तीन आदमी के संगवारी हो। खाना पीना अपन जेब से खाना है। हिसाब से लेते पैसा। हिसाब से लेते। त हम नहा खोर के तैयारी हो गए, अब जाबो हम काम में, वही ढले फिर जाबो घर। चला, चला, जल्दी चला। देखना, मेरे को चिकन बिरयानी छोड़, मैं मांस मच्छी नहीं खाऊँ। ज्यादा खा नहीं, तो मंगा दे। हाँ, सिंपल बना दे। ते का खा ले? देख सकत संगवारी, हम खाए पहुंच गए होटल में। भोला का खाथे, देख सकत संगवारी। कुकरी खाबो खाथे, चिकन खाई, देख सकत ह, मैं तो सादा सरबला हूँ। एक दाल चावल सब्जी लगा दीजिए। हाँ, दो जगह चटपटा बना दे। थोड़ा ज्यादा तीखा चाहते हो? थोड़ा तीखा बना दे। और मीठा बनाना है। देखिए, तो इंस्टाग्राम देखिए। नहीं, मैं तो तोला बतात हूँ भाई, मैं चिकन विकन आज तक होटल में नहीं खाया, नहीं। हाँ, तरी वाला भैया। भोला तो भारी दबात हे, देखत ह संगवारी हो। तंदूरी गरमे गरम में मिठाथे ना, मजेदार। हैं? तीन चार दिन बाद तंदूरी पावा। अब कहाँ पानी? कोनो होटल में? ए, काले। नमक ले। मगर एकदम होटल के शिक्षा के देने का पता नहीं। देख रहे थे अपन यहाँ इच्छा अनुसार जेन डालो खावा। कल मैं कति कति खोजेंव, मोबाइल में एरिया भी नहीं रहिस नेटवर्क, फोन लगाएंव, नहीं मिलिस, फिर भागेंव। तो तोला खोजेंव, पाबे नहीं करेंव। ये देखो संगवारी हो, ये। वो एक ला दबाने का। फर्स्ट फ्लोर चली फिर। दूसरा डॉक्टर। Ground, ground. एक बार दबथे का दो तीन बार। ग्राउंड जाए, ग्राउंड जाए, फिर नीचे सब जाए। लिफ्ट के मजा लेथन संगवारी हो। तो सेकंड फ्लोर। अरे, नीचे से कौन से? लगा वो दो, पहला फ्लोर। 20वें के अंदर मजा। सिग्नेचर लगही मोरो काका। माई मुड़ी हे कर ड्रेस तो हो गए हमर।